अउ बदरा सुन तो, मैं एक ठा बात सुने हंव। हाँ बता ना बहिनी, बता ना वो। तोला तो मइनसे मन ह आँखी वाली ए कथे। बुरा मत मानबे, मइनसे मन कथे ना, त मैं पूछ पारेंव दई। कोन मइनसे उसने कथे वो? बता तो ओला सुरू खा। हाँ, हमन तो आँखी वाली, नाक वाली, गोड़ वाली, हाथ वाली, पोंद वाली, सब्बे चन। टोनही टमानी रतेन त बहिनी हमन ला कमाए आए बर लागतिस? कोन? आओ, एसो तो मोर खेती किसानी के पूरा धनिया बोआ जाही कस लागत हे। धनिया कइसे बोआही मालिक? ओमा तो हमन धान छींचे हन। अबे साले गधा दुकालू, एको कनिक दिमाग हे कि नहीं तोर मा? दिमाग हे तभे तो पूछत हंव मालिक, नहीं तो तुंहरे संग में महूं नी कतेंव धनिया बोआ जाही कहिके। साले दुकालू, तोर कहे के मतलब का ए? मोर दिमाग नहीं हे का? अब ओला तू जानिहा मालिक, तुंहर दिमाग हवय कि नहीं तेला। तोर लापरवाही गोठ कुछ ज्यादा हो जाथे। अबे दुकालू, मोर कहे के मतलब उसना थोड़े हे। अभी हमन के 5 एकड़ के खेत म रोपा लगाए बर बचे हे, जानत हस कि नहीं? हाँ, हाँ मालिक, जानत हंव। त ओके बारे म सोचत हंव मैं, हाँ। मोला अइसे लागत हे कि एसो रोपा लगा के पूरा सीजन ह निकल जही। अउ हमर खेत म ए साल धान नहीं हो पाही। त एको झन बनिहार ला कता नहीं मालिक? अरे मैं हा कई झन बनिहार मन ला कहि डारे हंव, लेकिन साला मन एको झन आबे नहीं करत हे। अरे तू ह तो एकदम चिट्टहा मालिक, 2 पैसा एक्स्ट्रा नहीं दहा त कोन आही? भाई बनिहार मन ला अपन कोती झिकना हे त 2 पैसा एक्स्ट्रा दहा तभे तो आही। साला दुकालू, 2 पैसा एक्स्ट्रा दे के चक्कर म तैं तो मोला पूरा कंगाल कर देबे। अरे कंगाल तो ओ होथे मालिक जेकर करा पैसा नहीं रहे, अउ तुंहर करा तो बोरा बोरा पैसा। एको ठा बोरा के पैसा ला निकाल के बांटिहा त तो बनही भाई। बोरा के पैसा ला निकाले लागी त भाई गे रहन दे। ओमा के मैं हा 1 रुपया फुच्ची कौड़ी तक नहीं निकालंव। जे बनिहार ला काम म आना होही ते आही, एको रुपया नहीं निकालंव मैं ओमा के एक्स्ट्रा। भले ही मोर डौकी लइका मन ला खेत म काम करे लागी त लाग जही, लेकिन एक्स्ट्रा पैसा मैं कोनो बनिहार ला नहीं देवंव। काय करत हस गा मुनीम? अतके बेर म आहा तुमन। हमर घर के काम ले उसरही तसने तो आबो। अभी बनिहार नहीं मिलत हे ना, त रंग रंग के गोठिया लेवा तुमन। कति कोती के खेत म रोपा लगाए जाबो तेला बता गा मुनीम। दुए झन आए हा, अउ बनिहार मन कहाँ हे? सब बाहर म खड़े हे गा। लेवा त चला, चला, जल्दी चला, उसरा के रेंगे रहा। मोर कुदरी खार के टेपरी म रोपा लगाना हे। चला जल्दी करा। हाँ ले चल त ठीक हे गा। हाँ, बहुत दिनों बाद मैं अपने गांव जा रही हूँ। अरे यार खुशबू, तुम्हारे गांव साइड का नजारा तो बहुत ही अच्छा है। अरे पहले मेरे गांव तो चलो और वहाँ का नजारा देखना। मैं ना अपने बाबूजी को बोलकर तुम लोगों को पूरा अपना गांव घुमाऊंगी। अरे खुशबू, मुझे भी गांव में घूमना बहुत ही अच्छा लगता है। अरे तुम लोगों को पता नहीं होगा, मेरे पिताजी हमारे गांव के बहुत बड़े गौंटिया है। हमारा पूरा गांव मेरे पिताजी के इशारों पर चलता है। अच्छा, तब तो तुम्हारा गांव घूमने में बहुत ही ज्यादा मजा आएगा। हाँ हाँ, चलो ना। अरे यार खुशबू, तुम लोग का गांव और कितना दूर पड़ेगा यहाँ से? बस यार ट्विंकल, पहुँचने ही वाले हैं, थोड़ी देर में पहुँच जाएंगे। धीरे धीरे लगाओ रोपा ला। कतका बड़का हे दई खेत हा, देखत हा। एला कम से कम एक हफ्ता पुरोना हे। ठेका दे दे कहेंव त मुनीम ह मानिस नइ हे। आराम से करिहा बूता ला, जल्दी जल्दी करे के कोई जरूरत नइ हे, ताकि सब कोई के रोजी ह ना बने दिन ले चले। ओकरे बर मनठेलिन मन कस करिहा काम ला, जल्दी जल्दी मत करिहा। हाँ हो काकी, तू सही कहत हा। एक तो रोगहा मुनीम हा 20 रुपया कम दहा कहिस हे, कोन एक बिहने ले आ जाथे निंदे बा। आजकल तो जतका बनिहार मन ह 8:30 बजे के पहिली खेत म पेलेवो नहीं, अउ एती मुंह म माखुर के भरत ले, गुड़ाखुर के घिसत ले 9 बज जाथे। हव बहिनी, तैं सही कहे, हमू मन असने करबो। बिहना के 7 बजे पहुंच जा कहिस हे खेत, ओते जल्दी कोन आही? 11:30 बजही ना, तहाँ सब के सब निकल जा खेत ले। अउ बताओ चंदरपुरिन, का साग खा के आए हस? अरे भइगे मत पूछो दीदी। ले त भइगे रहन दे। अउ पूछ ना ओ, पूछ ना ओ। ओहा तो कहे के गोठे मत पूछ कहिके। असल म तो मोर मुंह खजुवाथे गोठियाए बा। हाँ त बता का साग खाए हस? काय बतावंव दीदी, मिर्चा चटनी म तो खा के आए हंव। जुच्छा मिर्चा चटनी म कइसे खा डारथस तैं ह वो? उसने सुक्खा रुक्खा दई हम खा नहीं सकन। त हमू मन थोड़ी ना सकथन ओ, लेकिन मजबूरी म खाए बर लागथे, कइसे करबे? ओ कइसे वो? अरे का बतावंव दीदी, ओ छोटे टूरा बा कहाँ कहाँ के जांजगीर चांपा के टूरी ला बिहा डारेन हमन हा। कछु बूता काम ला नइ जाने दई ओहा, खाली मोबाइल ला धरे रथे अउ सेल्फी लेवत बस रथे। ओका दिन भर बिल बना के पोस्ट ऑफिस म भेजत रथे। बिल नइ बनात होही चाची, इंस्टाग्राम म रील बनात होही। अउ ओला इंस्टाग्राम म पोस्ट करत होही, जेला तुंहर पोस्ट ऑफिस कहत हा। हाँ, हाँ, उसने काय काय करत रथे। मुहटा म बइठ के दिन भर मोबाइल ला कोचकत रथे। अउ ना वही छोटकी बहुरिया हा एक पौवा तेल ला ना एक हफ्ता नी पुरोय। फुसी फुसी डाले कर कबे ना तेल ला कढ़ैया म, तभो ले मरत ले डालथे। तेल ला जादा सिरवाही मत कके ओला एक दिन पोनी के फोही बना के दे रहें। कहे रहें फोही ला तेल म बोरबे अउ कढ़ैया म लगाबे, ताकि कम तेल के खपत होय। लेकिन ओहा भल्लक ले उलदथे तेल ला कढ़ैया म, अउ गैस ला चालू कर देथे, मरत ले तेल ह उहिया जाथे हवा म। अरे, कइसे करबे वो, आजकल के बहुरिया मन ह कहना ला तो मानबे नी करे। सब ला सिखो पढ़ो के भेजे रथे ओकर घर के मन ह, त काय करबे? हाँ, हाँ, सहीच कहत हस ओ दीदी। ओ दिन तो वो मन ह अलग रहिबो खाबो कहत रहिसे, त हमू मन कहि देन, "जावा ना हो जावा अलग," कहिके। ओकरे डउका तो कछु काम बूता करे नहीं, हमी मन के कमाई म पलत हे। हमर इहाँ के ओकर पापा ह कमा के लानथे, ते पइसा ल तो देथे ओ मन ला। ओ मन तो दुनों डउकी डउका का मोबाइल म रील्स बनाए बर बइठे रथे। मोबाइल ह दिही ओ मन ला खाए बर। अरे, अब कइसे करबे वो? अपन मुड़ी म काम आही ना, तत्ते बेरा ज्ञान गठरियाही ओ मन के। अहो बता दीदी, तैं कइसे चुपे चुप लगात हस रोपा ला, कछु गोठियात नी हस? कछु बोलबे नी करत हस, कइसे का हो गे हे? काय के गोठियाबे बहिनी, जादा गोठियाबे त आदमी मन ह गोठकारिन अउ फलर्री कह देथे। तुही मन ह गोठियावत, तुमन के गोठ ला सुनत हँव त महू ला बने लागत हे। अहो बदरा सुन तो, मैं एक ठा बात सुने हँव। हाँ बता ना बहिनी, बता ना वो। तोला तो मइनसे मन ह आँखी वाली ए कथे। बुरा मत मानबे, मइनसे मन कथे ना त मैं पूछ पारे दई। कोन मइनसे उसने कथे वो? बता तो ओला सुरू खाहाँ। हमन तो आँखी वाली, नाक वाली, गोड़ वाली, हाथ वाली, पोंद वाली सब्बे चन। टोनही टमानी रतेन त बहिनी हमन ला कमाए आए बर लागतिस? कोन कहाथे ते मइनसे के मुंह म कीरा नी पर जातिस? हाँ हो, तोरो कहना सही हो। टोनही टमानी मन ला कमाए आए बर लागही बहिनी? बिना मतलब के आदमी ला अपजस करे बर रंग रंग के गोठियात रथे। कोन ला काय कर डारे हँव बताए तो आदमी हा। अउ कोन बइगा करा लेके जाही, चला मैं जाहाँ। नहीं, हमन तो नहीं कहन बहिनी, नहीं तो तोर संग म कमाए आतेन। हाँ, हाँ, महूँ तोला नहीं कहत हँव वो, मैं वो आदमी मन ला कहत हँव, जे मन असने असने गोठियाथे। अउ तहूँ अच्छा तो जानत हस मोला 5-7 साल ले, कसना आदत के मैं ह तेला। हाँ, हाँ, जानत हन बहिनी, नो हस ओ उसना। ओ कहइया मइनसे मन ला जानस नी? काकरो घर लइका होथे त मोला ला बला के लेगथे जचकी करवाए बा। अउ मोरे बारे म रंग रंग के गोठियात रथे गाँव के मइनसे मन। कीरा नी पर जातिस रांड़ी भड़वा मन के मुंह म? हाँ, हाँ, सही कहत हस बहिनी। तहूँ अच्छा तो देखत हस, जतका पारा मोहल्ला के लइका मन ह हमी मन के घर जगा आके खेलत कूदत रथे, त ओमा के एको झन ला खा नी डारते मैं टोनही रते त। अउ हमन के घर असने झोपड़ी थोरी न रहतिस, महल नी ठोक डारतेन। ले ओ दीदी, भइगे शांत हो जावो। मइनसे मन ला गोठियाए नी मिले ना, त आने कोनो मन के बारे म चारी चुगली करत बइठे रथे। उसना कछु नी होय वो, आदमी मन के सब भरम हे। आओ, तुमन गोठियाते चल कि बुताओ ला उसहा। जतका बेर के आय, ततका बेर ले ओई जगह के ओई जगह खड़े हा। एको कनी के रोपा लगाए हा कि भी नहीं। अउ कइसे लगाबो निपोरवा मुनीम? लगे तो हन। मशीन थोड़ी ना, आदमी हन, अउ जांगर के हिसाब से करबो गा। लेवा ठीक हे, देख के करा अपन जांगर ला तुमन। लेकिन थोकन उसला के करा काम ला। अभी अउ बहुत अकन खेत बाचे हे। ओहू खेत मन के रोपा ला तुहिच मन ला लगाए बर लागही। चला न मालिक, चला भइगे चला। आज छोटे मालकिन आत हे रायपुर ले। हाँ ठीक कहत हस, नोनियो मन पहुंच गिस होही घर। चल चलबो दुकालू। हेलो बाबूजी, मैं पहुंच गई। बेटी तो छत्तीसगढ़िया मन के संस्कार ला भुला गे हस। अपन दादा ला मिलथे त हेलो कहिके कोन कथे? आके तैं मोर गोड़ के पाँव परते त तैं तो मोला अंग्रेज मन सही हेलो कहत हस। अरे डैडी, आप क्या बोल रहे हो? मेरे को तो कुछ समझ ही नहीं आ रहा है। प्लीज हिंदी में बात कीजिए, आपको तो मालूम है ना कि मुझे छत्तीसगढ़ी बोलना नहीं आता। तैं तो बाहर म रह के सफ्फा बदल गे हस। अउ ये तोर संग म तीन झन बेंदरी आए ते टुरी मन कोन ए? लागत हे अपन बचपन के चड्डा चड्डी मन ला पहिन के आ गे हे। देखो डैडी, मैं लास्ट बार आपको बोल रही हूँ, आपको हिंदी में बात करना है तो करिए, वरना मैं वापस जा रही हूँ शहर। मुझे नहीं रहना आपके देहाती गाँव में। चलो चलते हैं फ्रेंड। अरे मालिक, छोटे मालकिन मन तो शहर वापसी चल देबो कहत हे। का कहे, वापिस चल देबो कहत हे? बला बला एकर दई बला। कोई ले जानथे बने हिंदी अंग्रेजी गोठियाए। जा, जा बलाबे तोर मालकिन ला। बड़े मालकिन एती आवा जी, एती छोटे मालकिन आ गे हे। हाँ, हाँ, मम्मी को बुलाओ। ए बेटी, मन में लड्डू फूटी। ये मम्मी, चलो, चलो, अंदर चलो। चलो गाइस, अंदर चलते हैं। आओ, मोर बेटी अतका दिन बाद मोर घर आहे। कम से कम एको दू हफ्ता तोला रोकना छे। हाँ, त तू इसने गोठिया त नी रुके मालिक, ओहा, ओला हिंदी गोठियाने वाला चाहिए। एक काम करत हे, जा हमर गांव म जे सबले ज्यादा पढ़े लिखे हे, ओमन ला बला के लाबे। कसनो करके मोर बेटी मन ला एक हफ्ता रोकवाना हे। जा बला के लानबे जे बने पढ़े लिखे रही तेला, ताकि वो मोर बेटी मन ला गांव म घुमा सके, अउ हमन छत्तीसगढ़ी गोठियाबो तेला हिंदी म ओमन ला बता सके। हाँ, हाँ, ठीक है मालिक। संगी हो, ये वीडियो के पहला पार्ट रहिसे। अगर आप मन 500 लाइक कंप्लीट कर दहा त दूसरा पार्ट भी बनाबो। राजीव, सुमित अउ बसंत पाल सिमगा से, गोपाल बैग जांजगीर से, अमर सिंह अघरिया, दीपक महासमुंद बागबाहरा, अंजनी दिवार खोखरा, लोकेश निषाद कोलिया से, रितेश भंडारी हल्दी से, गौरव संडिलिया, मानसी निर्मलकर देवरी से, राजा भाई बिलासपुर से, रामराज कृतिक बदा शक्ति, अजय बरेज सिवनी चांपा। वीडियो ला लाइक कर दिहा यार, अच्छा बने धन नहीं ता।